ऐसा कि दिव्य हेलो सखी सरिता तमने हुच्छ मु छुआ दिन रे संग हेलो ଆଉ ଆମେମାନେ ହେଉଛୁ ଏ ଋଷି ଆଶ୍ରମର ଜଣେ ଜଣେ ଋଷି କନ୍ୟା हेलो ସଖୀ हेलो ଆଉ ଚଞ୍ଚ ଏ ଲେଖନ୍ତି ସତ୍ୟନାଥ ଋଷି ଝିଅ କୁଆଡ଼େ ଭାରି ସୁନ୍ଦର ଦିନେ ସାକ୍ଷୀ ए अपा ऋषि आश्रम रे बडुथिबा झियो शकुन्तला तो आम देखिनु ସତରେ किंतु तुमको देखिला परे मन हेउची हाँ। ए अपा ସାକ୍ଷୀ ऋषि झियो माने सतरे ला अपा बहुत सुंदर ତମେ ସତ କହୁଛ हेलो ହେଲେ ସାକ୍ଷୀ ଏଇ ଦେଖ ପୂର୍ବ ଦିଗରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତା କେମିତି ଝଲସି ଉଠିଛନ୍ତି ତାଙ୍କର ନିର୍ମଳ କିରଣଟା କେତେ ଯେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି हेलो ହଁ ଏଇ ସାକ୍ଷୀ ଏ ସୁନ୍ଦର ପରିବେଶକୁ କିଛି କ୍ଷଣ ପାଇଁ ଆମେମାନେ ଉପଭୋଗ କରିନେବା ଲୋ ठीक अछि लो ସାକ୍ଷୀ এই সাক্ষী নীল নীল আকাশে হায় জহ্ন বিহসে নীল নীল আকাশে জহ্ন বিহসে ঋতুরাজ বসন্তে কোকিল ভাসে কাশিমের শিখা যেবে ধীরে আসে सखी हेलो अच्छा नालो ए सखी हेलो फुलर बासनारी जन्मर जोछनारी लिखि देइछि सखी शिखा बोली मोनारी सगिता मूर्छनारी फुलर बासनारी जन्मर जोछनारी लिखि देइछि सखी शिखा बोली मोनारी संगीता मूर्छनारी नुपुरा बाजनारी रसी बेटी रसिका ए धरा अगणारी मृदु मंद माला